तारीख महाराज की भाई सुने के कारिक महाराज कैसे गुल्ली टाण मुरलिया मैदान में खेले गेलन हा। अच्छा हम जवन भजन हम गावे जाते थे। अच्छा हम छोटू रसीला हमारे संग में विकास बेदर्दी, राजू बेदर्दी, बसीठ मुनि भाई हा। सुने के भाई राजकुमार मनरिया और दीनानाथ मनरिया जी के सहयोग से हम ही भजन गावे जाते थे। उनका घर जरुआ काला नवादा परैया। सुने के पवन स्टूडियो बख्तियारपुर पटना से हम रिकॉर्डिंग करे जाते थे। उस समय में बाबू कारिक सती माई अपरा से की कहता हाय आगे सूताले में रही सती माइया में रही सती माइया सूताले में रही सती माइया है सूताले में रही सती मैया है आहे लाली से पलंगिया मैया लाली से पलंगिया है मैया सपना देख ले बारह मैया जाय गाना है सपना देख ले बारह मैया जाय सपना देख ले बारह मैया जागोता है सपना देख ले बारह मैया जागोता उस समय में बाबू कारिक सुमरन बोल बोल के सती माई अपरा से की कहता हे सती माई अपरा राते सुतल रहिए लाली सेज पलंग पर। अच्छा। सपना हम बराय अजबूत देख और उस समय में बाबू कारिक सती माई अपरा से की कहता आगे राते के सपनवा सती मैया के सपनवा सती मैया आगे राते के सपनवा सती मैया है कहल है ना है जाइया है राते के सपनवा सती मैया है कहल है ना है जाइया है आगे बिना कहल मैया कैसे होत बेसा है बिना कहल मैया कैसे होत बेसा बिना कहल मैया कैसे होत बेसा है बिना कहल मैया कैसे होत बेसा उस समय में बाबू कारिक सती माई अपरा से कहता राते के सपना हमरा कहल न जाइया कहल बिना हमरा रहल ना। अब इतना बात सुन के सती माई अपरा बाबू कारिक से की कहता बेटा सपना के बात तनी बतावा की तू अजबूत देख लेला। अच्छा उस समय में बाबू कारिक की कहता आए आगे पहले सपनवा सती मैया पहले सपनवा सती मैया पहले सपनवा सती मैया है पहले सपनवा सती मैया है देखा ले देखा ले करत रही ऐसा में। सपना हम सैरा स्नान के देख ले लिया। सपने में जाकर हम गंगा स्नान कर ले लिया। और दोसर सपना की देख ली, आए आगे दोसर सपनमा सती मैया, सपनमा सती मैया, आए दोसर सपनमा सती मैया, सपनमा सती मैया है। काहे महाजीना हम देखा ले, काहे महाजीना हम देखा ले, आहा करत रही ना साई हाथ से मोला क्या है, करत रही हम साई हाथ से मोला है, करत रही ना साई हाथ से मोला क्या है, करत रही हम साई हाथ से मोला है। भाई हो उस समय में बाबू कारिक सती माई अपरा से कहता, दोसर सपना हम भाई हो मक्का मदीना के देख ले लिया। हम सपने में जाकर सैहत से मुलाकात और की सपना देख लिया, आगे तेसरे सपनमा सती मैया, सपनमा सती मैया, आगे तेसरे सपनमा सती मैया है, सपनमा सती मैया है। कमरुआ दे राजा हम देखा ले, कमरुआ दे राजा हम देखा ले, आहा करत रही जोगिनिया सबसे मूला है, करत रही जोगिनिया सबसे मूला है, आहा करत रही जोगिनिया से मूला है, करत रही जोगिनिया से मूला है। भाई उस समय में बाबू कारिक सती माई अपरा से कहता, हे सती माई अपरा, तेसर सपना हम कामुर देश राज के देख लिया। वहाँ सपना में जाकर 700 जोगिन से मुलाकात और की सपना देख लिया, आए आगे चा उठे सपनमा सती मैया, उठे सपनमा सती मैया, आए चा उठे सपनमा सती मैया है, उठे सपनमा सती मैया है। मुरलिया माए दाना मामा देखा ले, मुरलिया माए दाना मामा देखा ले, खेलत रही मुरलिया में गले खेलत रही मुरलिया में गोले खेलत रही मुरलिया में गले खेलत रही मुरलिया में गोले। हे सती माई अपना, हम चौथा सपना हम अच्छा मुरलिया मैदान देख ले लिए। सपना में जाकर 700 लड़कन के संग में हम गुल्ली टार खेलत रही। हे सती माई अपना तनी हमर बात तनी सुना सुना दा। उस समय में बाबू कारी की कहता आगे दिलावा में लाग गेलै मैया गे लाग गेलै। मैया है। आगे दिलवा में लग गेलै ना मैया गे हमारो आय लाला बाबा गे। दिलवा में लग गेलै मैया हे हमारो गे लाला बाबा गे। आगे खेले जाए मोरालिया में गोले आगे खेले जाए मोरालिया में गोले आगे खेले जाए मोरालिया में गोले खेले जाए मोरालिया में गोले हे सती माई अपना हमरा दिल में ललसा लग गेला हम मुरलिया मैदान में गुल्ली टार खेले जाबाऊ। अब इतना बात सुन के सती माई अपना बाबू कारिक से की कहता आए आहो किए बोलिया बोलै छा दुलरुआ बोलिया बोलै छा दुलरुआ हो। के बोलिया बोला ले दुलरुआ के बोलिया बोला ले दुलरुआ बोलिया को बोलिया हो बेटा बोलिया को बोलिया हो बेटा बोला ले बेटा ये बोले बोला ले बेटा बोलिया हो बाला बोला ले बेटा ये बोले बाला बोला ले बेटा बोलिया हो बाला हो बेटा की बोली कुबोल बोला जे सुना हमार बात तू गुल्ली टार खेले ना जा हो बेटा तनी सुना सुना तो आई मुरलिया जब माए दनवा में दुलारुआ मुरलिया माए दनवा में दुलारुआ मुरलिया माए दनवा में दुलारुआ मुरलिया माए दनवा में दुलारुआ हो सात साए लारी कान रहैया सात साए लारी कान रहैया सात सौ लारी गाय गैया के चारा सात सौ लारी गाय गैया के चारा मुरलिया मैदान में जात प्रजात सबके लड़का है गाय के चरवाहा है। अच्छा हो बाबू कारिक तू गुल्ली टार खेले मुरलिया मैदान में ना जाई। अब इतना बात सुन के बाबू कारिक तर तर करे छन जवाब। अच्छा सुना सुना है सती माई अपरातन का दिल प्रेम के समय में बाबू कारिक की कहैया आगे के तनो जे कहवा सती माइया तनो जे कहवा सती माइया आगे के तनो जे कहवा सती माइया है आगे तनो जे कहवा सती मैया है आके तो बारा जाए बे करावा तो बारा जाए बे करावा बरबस खेले जब मुराली। रहबा केतनो समझाएबा हम बरबस मुरलिया मैदान में गुल्ली टार ओहे समय में सती माई अपना बाबू कारिक से की कहता हो बेटा तू तो मुरलिया मैदान में गुल्ली टार खेले जाएबा बाकी तनी सुना आए आता दूधा के या बाला से हो दुलारुआ के या माला से हो दुलारुआ छाती हो हमार फाटैया दुलारुआ छाती हो हमार फाटैया दुलारुआ हो कर ले बेटा ना दूधावा के यार कर ले बेटा हो दूधावा के यार कर ले बेटा हो दूधावा के यार कर ले बेटा हो दूधावा के यार हो बाबू कारिक दूध के अमल से हमरा छाती फटैया तनी तू दूध के आहार कल तू गुल्ली टार ठीक खेले चल जइहा। अब इतना बात सुन के बाबू कारिक सती माई अपरा से की कहता हे सती माई अपरा हम ऐसे तोहर दूध के आहार हमरा मन के बात पूरा हो जाए तब तोरा दूध के आहार। अब उतना बात कह के बाबू कारी कैसे गुल्ली टार खेले जाइया कैसे हो आए हाथा दे साता पारौली से दुलारुआ साता पारौली से दुलारुआ हो दे साया पारौली से दुलारुआ हो साया पारौली से दुलारुआ हो चला ले ता जाए बे करैया चला ले ता जाए बे करैया चला जाइया मुरालिया हो माया चला जाइया मुरालिया हो माया दाना हो चला जाइया मुरालिया हो माया दाना चला जाइया मुरालिया हो माया दाना हो। भाई उस समय में सती माई अपरा के कह दिलान हे सती माई अपरा हम मुरलिया मैदान से गुल्ली टार खेल के अबो तब दूध के आहार करबो। उस समय में बाबू कारिक देश परौली अपना घर द्वार से अच्छा मुरलिया मैदान कैसे चलाता आए हाथ घड़ी के चल बाबू कारिक के चल बाबू कारिक के हो घड़ी के चल बाबू कारिक के घड़ी के चल बाबू कारिक के पार हो पायरा बीतैया गोसैया पार हो पायरा बीतैया गोसैया हो पलके झुमल मुरालिया हो माया पलके झुमल मुरालिया हो माया हो पलके झुमा गेल मुरालिया माया हो पलके झुमल मुरालिया हो माया अरे सुने के राजकुमार भाई कहे के। उस समय में बाबू कारी हरी के चहल पहर पैरा बीत जाइया। अच्छा। पलखे में मुरलिया मैदान जुम जाइया। तो मुरलिया मैदान में जुमका बाबू कारी देखतान तो 700 लड़का गुल्ली टाण खेलत रहे। अच्छा। बाबू कारी जाके की कहलान हो भाई हम गुल्ली टाण खेले ला आईली हा, हमरो के गुल्ली टाण खेलावा। जात पर जात के लड़का सब देख के बाबू कारी के ठहाका मचा दैया। अच्छा। कहैया कि जे नया मुर्गी नया चोर, तोरा चोर बने पर तो तब खेले के हा। वह समय में बाबू कारी के की करैया हाथ एक गुली मारई चरा बहावा गोली मारई चरा बहावा हो तो पर गोले माराबे हो करैया पर गोले माराबे हो करैया हो तेसर गुलिया चरवावा हो बनल चरा तेसर गोलिया चरवावा हो बनल चरा तेसर गुलिया चरवावा हो बनल चरा तेसर गोलिया चरवावा हो बनल चरा। भाई हो बाबू कारी अच्छा चोर बनल रहे। अच्छा। उस समय में चरवाहा एक गुल्ली मारैया दू गुल्ली मारैया तेसर गुल्ली मारलन बाबू कारी के ऊपरे से ऊपरे लोक लेलन। तब तक चरवाहा के चोर बने के आ गेल। अब बाबू कारी कैसे गुल्ली मारहतान कैसे आहाय हाथ एक गुली मारथिना बाबू कारी एक गोली मारथिना बाबू कारी दोसर हो गोले माराबे हो कएला दोसर हो गोले माराबे हो कएला तेसर गुली आए उड़ा गेलै पाय तेसर गुली आए उड़ा गेलै पाय हो तेसर गुली आए उड़ा गेलै तेसर गुली आए उड़ा गेलै भाई उस समय में बाबू कारी एक गुल्ली मारलन दू गुल्ली खेलन तेसर गुल्ली बाबू कारी मारहतान एके दा गुल्ली कोई के नजर न अबैया एके दा गुल्ली पताल आकाश खिल जाइया। अब सब चरवाहा के बाबू कारी कहतन जे गुल्ली खोज के लावा। चारों पट्टी सातों से चरवाहा गुल्ली खोजैया गुल्ली तो न मिलैया। उस समय में बाबू कारी 700 चरवाहा से की कहतान दोसर गुल्ली दोसर दान जे अब हम दोसर गुल्ली लेके आएम ना तब तोरा से हम दान ले ले। उस समय में बाबू कारी मुरलिया मैदान से अब वहाँ से कैसे लौट के चल भता आए आहो चला ले तायावती ना बाबू कारी हो दे पाया पारौली आई दुलारुआ हो चलल आबैया सती माई के दो चलल आबैया न सते माई के दो। दीनानाथ बाबू उस समय में बाबू कारिक सती माई अपुरा से की कहतान की कहतान हे सती माई अपुरा हमरा के गुल्ली टार चाहे 80 मन गुल्ली 84 मन टार हमरा के चाहे तब तोहर दूध के आहार करबो। अब इतना बात सुन के सती माई अपुरा की कहतान की कहतान आए आओ किए बोलिया बोलै जादू लारुआ बोलिया बोलै जादू लारुआ आओ बोलिया को बोलिया बेटा हो बोलिया को बोलिया बेटा हो बोलले बेटा ये बोले का बाला बोलले बेटा बोले का बाला आई उस समय में बाबू कारिक से सती माई अपरा कहलान की कहलान बेटा की तू बोली कुबोल बोलहा कहाँ से 80 मन के गुल्ली 84 मन के टार तोरा उस समय में सती माई अपना की कहता आओ कौने दूसा मनवा हो दुलारुआ मनवा हो दुलारुआ आओ कौने जाब मुदैया हो दुलारुआ कौने जाब मुदैया हो दुलारुआ आओ कौने दूसा मनवा दुलारुआ हो कौने जाब मनवा दुलारुआ हो आओ उदाबा चारल गौ दुलारुआ उदाबा चारल गौ दुलारुआ देलक बेटा उदाबा हो चाय राय हो देलक बेटा उदाबा हो चाय राय हो देलक बेटा हो उदाबा हो चाय राय हो देलक बेटा उदाबा हो चाय राय हो। सुने के विकास में दर्दी कहे के उस समय में सती माई अपना कहतान की कहतान कौन ऐसन दुश्मन मुदाई तोरा पर लग गेलै लग गेलै। ई सब बात के तोरा उद चढ़ा देलकै चढ़ा देलकै। हो बेटा और कोई चीज कहा अहो। त हम बड़ी घर से तोरा हम तोरा गुल्ली टार बना के मंगवा दही मंगवा दे। बाकी लोहा के तू कह अच्छा। तो कहलन जे हे सती माई अपना आहे 80 मन के गुल्ली 84 मन के हमरा टार चाहे चाहिए ना बनेबा हाँ। ना हमरा ला देबा हाँ। तो हम दूध के आहार आए दिन के बाद करबो। आप बाबू कारिक के बोली सुन के सती माई अपना कहलन की कहलन जे बेटा तो हमर है एकलौता है अहो। ना बात के पूरा करम हाँ। तो बाबू कारिक बड़ा जिदिया हतन आइए हतन। उस समय में अहो। सती माई अपना सिपाही के हाँ। की कहतान की कहतान आए हाथ जाला दी से जाओ आई सिपाही हो जाला दी से जाओ ये सिपाही हो हो जाला दी से जाता आई सिपाहिया हो जाला दी से जाता हो सिपाहिया आहो बाबू लाल लोहरावा हो घरावा बाबू लाल लोहरावा हो घरावा आहो। सिपाही तनी जल्दी से जा बाबूलाल लोहार सीता राम लोहार के और गौरी लोहार के बुला कर लावा। अब इतना बात सुन के सिपाही तय अपना देश परौली से चल दिलका। उस समय में बाबू लोहार के जाकर जयलाल लोहार से की कहिया हो लोहार भाई राजा दरबार में तुरा बोला हट जितना जल्दी सती माई के द्वार पर चला चला। अब तो बाबू लाल लोहार सोचे लगलन जे बाप रे बाप की हम ढार बिगाड़ कैली जे हमरा राजा के दरबार पर से खबर आ गेल। ठीक है हो सिपाही जी चला सती माई से हम हूँ मिल रहे। उस समय में बाबूलाल लोहार सीता राम लोहार और जयलाल लोहार उस समय में सती माई के द्वार पर आकर की कहिया आए हाथ हम हूँ तालियो सती मैया आहे तोहरे दुआरिया मैया आयलियो मैया हम बाबू लाला लो की बात है 12 बरस हम अपना देश परौली तोहर राज में बसली कहियो तू हमरा न पुकार कैला ना कहियो तू हमरा खोज कैला। की बात है कि जे हमरा तू पुकार कैला खोज कैला हम तोहर द्वार पर आ गेलियो। अब इतना बात सुन के सती माई अपरा बाबूलाल लोहार से की कहता आए हाथ सोबेरा गाल बोलिया बोलो हैया बेरा गाल बोलिया बोलो हैया पापी है मैया या पूरा बोलैया है मैया या पूरा बोलैया सुनला बाबूलाल हो बचल हो सुनला बाबूलाल बचल हो सुनला सीताराम हो बचल हो सुनला सीताराम बचल हो उस समय में सती माई अपना सुमरन बोल बोल के बाबूलाल लोहार से सीताराम लोहार से जयलाल लोहार से की कहता आए आहो आसमान के गुलिया हो लोहारा आसमान के गुलिया हो लोहारा आसमान के गुलिया आई हो बाबूलाल आसमान के गुलिया आई हो बाबूलाल चौरा आसमान के तारा बनैया चौरा आसमान के तारा बनैया। हो बाबूलाल लोहार, हो सीताराम लोहार, हो जयलाल लोहार, कान खोल के तनी सुना। 80 मन के गुल्ली 84 मन के हमरा टार बना के अमर बाबू कारी खेले जातान, मुरलिया मैदान में खेले जातान। अब तो इतना बात सुन के सीताराम लोहार के, जयलाल लोहार के, बाबूलाल लोहार के मुंह के बोली मुँहे में रह गेल, कुछ न बोलहतान। सती माई अपना बाबूलाल लोहार से की कहतान, ना हमरा गुल्ली टार बना के देवा, हम अपना गांव घर से, हम अपन राज से तोरा निकाल देम, न बनेबा तो तोरा हम बिहने होते होते भारसी तोरा झोंक देबो, जा इतना जल्दी बना के हमरा दे दिया। अब तो इतना बात सुन के अब बाबूलाल लोहार मने मने विचार करहतन, धरहतन धान फुटैया लावा। भैया जे बाप रे बाप, कहाँ से 80 मन के गुल्ली 84 मन के टार बना के हम लबे। अब उस समय में बाबूलाल लोहार जयलाल लोहार घर जाकर की कहतान, आए हाथ सुबेरा अंगाल बोलिया बोला हैया, सुबेरा अंगाल बोलिया बोलैया, हो बाबूलाल लोहारवा बोलैया, हो बाबूलाल लोहारवा बोलैया, बोले लागल ना घरवा अपन पाली बार से, बोले लागल ना घरवा होयाले बारे हो। भाई उस समय में बाबूलाल लोहार अपना घर द्वार जाकर अच्छा अपना औरत से कहतान जे अब हम की बोली बोलियो। राजा दरबार में सती माई अपना बोलेलन रह, अब इतने न हमरा बोझ ला दिलन, न उ बोझ हमरा से पूरा होता। हमरा कहलन जे अपना राज से हम निकाल देबो, ना पूरा करब तब भारसी बाले बच्चे के झोंक देबो, झोंक देबो। उस समय में सीताराम लोहार, जयलाल लोहार, बाबूलाल का लोहार उस समय में की करता, गेठी अपना सब सामान बांध के राता राती अपना औरत के कहतन कि देश छोड़ के दोसर देश में चला, ना पूरा करम ना हमरा भारसी झोंका। डर के मारे गांव घर छोड़ का उस समय में की करै छाल, आहा आहो गेठिया मोटरिया बांध के आई बाबूलाल लोहारवा, अरे चलल जाइया दोसरे आई गाँव, चलल जाइया दोसरे आई गाँव, चलल जाइया दोसरे आई देवा होना, चलल जाइया दोसरे आई देवा होना। आई उस समय में गेठी मोटरी बांध का बाले बच्चे कहते जल्दी भागत देश परौली से, अंत कहाँ से 80 मन के गुल्ली 84 मन के टार हम बनबै, दोसर देश में भाग चल राता राती। हाँ उस समय में गेठी मोटरी बांध का उस समय में बाबूलाल लोहार कैसे चलाता, आहा आहो चल लेता जाई आहो बाबूलाल, आहो दोसरे आई देशवा, अथाए जाइया न दोसरे भेया। जाइया दोसरे भेया। भेया। धैले हो। से अच्छा बाबूलाल लोहार तक चल दिलन। अब दोसर देश के ध्यान धर लेलन, कहलन कि जे जीवन बचत हम फेन बना क कमा क खाए बाकी हिया रहम त हमरा भारसीए झोंक देता। उस समय में बाबूलाल लोहार कैसे जाता, कैसे आहो ये काको चला ला लोहारा हो काको चला ला लोहारा हो आहो दो एको चला बे हो करैया दो एको चला बे हो करैया हो तेसरा को बाबा परौली के पहुँचल से जयलाल लोहार बाबूलाल लोहार राता राती भागल जाता। तेसर कोस परौली के सीमान पर जखनी जुमहता अच्छा तो उस समय में उनका के मिलैया आहो साधुआ के रूपवा धैले आबैया साधुआ के रूपवा धैले आबैया आहो बाबा विश्वकर्मा हो आबैया बाबा विश्वकर्मा हो आबैया आहो ई गेल ना बाबूलाल से मुलाकात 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 हो। भाई सुने के उस समय में साधु जोगी के रूप धाका बाबा विश्वकर्मा उन्हें से चलल भतान। बाबा विश्वकर्मा सोचहतान सेवक के आई मदद न करम तो ई गांव से राता राती भागल जाइया फिर दूसरो गांव से भाग कर चल जाए। अब जाके उस समय में बाबूलाल लोहार से उस समय में बाबा विश्वकर्मा मिलहतान तो हत्तस के मारे थरथराए लगलन। कहलन जे बाप रे बाप लगैया कि जे राजा दरबार से एहो घेर लेलन आकर। कहलन जे हो बाबा हमरा रास्ता बाट तू छोड़ दा। उस समय में बाबा विश्वकर्मा साधु के रूप में बाबूलाल लोहार से की कहतान आहा आहो कहमा ता जाई जा हो बाटोहिया कहमा ता जाई जा हो बाटोहिया आहो गेठिया मोटरिया हो ले गेठिया मोटरिया हो ले आहा कहाँ जाई छ बनाए ले हो धैया आहो कहाँ जाई छ बनाए ले हो धैया आहा कहाँ जाई छ तू धाए ले हो धैया आहो कहाँ जाई छ धाए ले हो धैया आहे हा भाई उस समय में सुने के बाद सिठ मुनि भाई छोटू रसीला भाई उस समय में बाबा विश्वकर्मा बाबूलाल लोहार से कहता की कहता कहाँ तू गेठरी मोटरी बांध के आधी रात में भागल जहा कहाँ के ध्यान धैले तनी हमरा बतावा। अब तो डर के मारे बाबूलाल लोहार। आ जयलाल लोहार तो थर थर कापैया। आ साधु बाबा से की कहिया, की कहिया हो बाबा हम जान अपना बचावे के चलते हम दूसरा देश में जाहे। हम तो ई देश में रहम तो बिहने होइत होइत हमरा भारसी झोंक देतन, गांव देश से निकाल देतन। तो ओकरे डर से हम भागल जाहे। सती माई के मांग ह 80 मन के गुल्ली 84 मन के कहलन जे हमरा बना के तू दे दा, ना बनाबा तो तोरा हम भारसी झोंकवा देम और अपना हम देश से निकाल के दोसर जगह फेंक देम। ओहे डर से हो बाबा आधी आधी रात में हम नुका के भागल जाहे। हो बाबा तनी सुना आए हाथा हम ता जाही आए हो साधु बाबा आधाए ले हो ध्यानवा चलल जाही आई दोसरे आई गाना चलल हो जाही आई दोसरे गाना चलल जाही आई दोसरे हम देता होना चलल हो जाही आई दोसरे हम देता होना। आए उस समय में कहलन जे हो बाबा जान बचत तो कहीं कमा का हम बाले बच्चे दिवस बाकी हमरा से उतना न पार लगते बिहने बाले बच्चे के भार से झोंका जते। अब इतना बात सुन के साधु बाबा बाबा विश्वकर्मा बाबूलाल लोहार से की कहता जे जा हो बाबूलाल लोहार तू इतने में घर बरा गेला, इतने में तू थरथरा गेला, हमर बात नहीं सुना। आहो सती माई से मांगा हो बाबूलाल आहो यती मन हो माधवा आ मांगा बाबूलाल 84 मना घे मांगा हो बाबूलाल 84 मना घे मांगा बाबूलाल 84 मना घे मांगा हो बाबूलाल 84 मना घे। हो बाबूलाल घुड़ के चल जाए अपना घर मकान। सती माई से कहिया 80 मन होमाद चाहे 84 मन घी चाहे तनको वो तू लोहा रख दिया। जा हमर विश्वकर्मा के नाम लेकर 2-3 हथौड़ी लोहा पर मारबा अपने से बन कर तैयारी हो जातो। अब बाबा विश्वकर्मा के बोली सुन के बाबूलाल लोहार जयलाल लोहार तो थरथराइया भैया जे बाप रे बाप ई साधु बाबा तो हमरा घुमावैया बाकी ना पूरा होते तो बाले बच्चे के आई भारसी अब भारसी झोंक देता ना हमरा ई गांव से निकाल कर एक देतान। बाबूलाल लोहार उस समय में की करैया हा आहा आहो लौटा लेता भैया में आहो बाबूलाल लोहारा चलल आबै घरबा मकान होना चलल आबै घरबा मकान होना चलल आबै अपन मकान होना चलल हो आबै अपन मकान होना। आइ उस समय में बाबूलाल लोहार तो घर द्वार अपना लौट कर चल लेलन। अब आके बाले बच्चे के कहन जे बाप रे बाप भूखल दम जाइया, तू खाना बनावा, हम सती माई के द्वार पर जाइयो। सती माई अपुरा से इतना बात कहे। वह समय में बाबूलाल लोहार कैसे जाइया, कैसे आहा आहो चाला लेता जाइया हो बाबूलाल, आहो सती माई के दुआरिया, चालाल जाइया सती माई के दुआर। चालल हो जाइया सती माई के दुआर। चालाल जाइया सती माई के दुआर। चालल हो जाइया सती माई के दुआर। भाई उस समय में सती माई के द्वार पर जाकर अच्छा सती माई अपना से बाबूलाल लोहार की कहिया, की कहिया, आए आए आहे हमारा के दे द सती मैया, आहे यती मन होमा दवाई, आया उरो दे द 84 माना गे उहाना, उरो हे दे द 84 माना गे उहाना, हमारा दे द 84 माना गे उहाना, हमारा दे द 84 माना गे उहाना। हे सती माई अपना हमरा के 80 मान होमाद दे दा, 84 मन घी हमरा मंगा दा। हम बाबू कारिख जोग कुल्ली टार हम तैयारी करहियो। अब इतना बात सुन के तो राजा के बात रहे, कहलन जे ठीक है। उस समय में सिपाही के भेज का अच्छा सती माई अपना 80 मन होमाद 84 मन घी लाके अच्छा बाबूलाल लोहार के द्वार पर पहुंचा दैया। पहुंचा देलन। अब बाबूलाल लोहार उस समय में की करैया, की करैया, 80 मन होमाद जोड़ दैया, 84 मन घी ढार ढार के बाबा विश्वकर्मा के नाम पर जलावे लगलन। अच्छा उस समय में छोटा लोहा रखलन, 80 मन के भेगेलन, 84 मन के टार। उस समय में तैयारी भेगेलै। आके उस समय में बाबूलाल लोहार की कहैया, आहा हाथा बोलिया बो लैया आई लोहारा, बोलिया बोलैया भैया लोहारा, बोलिया बोलै छना बाबूलाल, बोलिया बोलै छन बाबूलाल, आहो साजैया जाब बिया रे दाइबा, साजैया जाब बिया रे दाइबा, आहा सुनला सती मैया बचल हे मार हे, सुनला सती मैया बचल हे मार हे, सुनला सती मैया बचल मार हे, सुनला सती मैया बचल हे मार हे। भाई उस समय में बाबूलाल लोहार सती माई अपरा से की कहैया, आए हाथा बनी जा बागेलो सती मैया है, बनी जा बागेलो सती मैया है, आहे आसी मान के गुलिया है मैया, आसी मान के गुलिया। कुलिया हे मैया। आहा बानी गेलो 84 मन के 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 हे सती माई अपना 80 मन के गुल्ली 84 मन के टार बन के तैयारी भे गेलो। कन्हे गेलथुन बाबू कारी हुनका भेजावा अपना गुल्ली लियतन। अब उस समय में सती माई अपना बाबू कारिक से कहतन की कहतन हो बेटा 80 मन के गुल्ली 84 मन के टार बाबू लाल लोहार बना देलन ह बनैले ह जाकर लियावा। अब बाबू लाल लोहार भिरा उस समय में बाबू कारी कैसे लावे जाइया कैसे आहा हाथ घड़ी के चल बाबू कारिख के घड़ी के चल बाबू कारिख के पार हो पायरा बितावे करैया पार हो पायरा बितावे करैया पलके झूम गेलन बाबू लाल के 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 बाबू कारिक बाबू लाल लोहार के द्वार पर झुमका कहलन जे कन्हे गुल्ली टार हमर है। उस समय में बाबू लाल कहलन जे यह गुल्ली तैयारी है। उस समय में बाबू कारिक की कहैया आहो एक हाथे उठैलन बाबू कारिक के हाथे उठैलन बाबू कारिक आहो गुलिया और टरवा हो दुलारुआ गोलिया और टरवा हो दुलारुआ ले लतिरा गुलिया टरवा उठाए हो ले लतिरा गोलिया टरवा बाबू कारिक एक हाथ में गुल्ली दोसर हाथ में टान। अच्छा जखनी टार उठा कर बाबू कारिक जतरा बना दिलन गुल्ली टार खेले मुरलिया मैदान के। अच्छा वजह से गुल्ली टार लेके मुरलिया मैदान कैसे गुल्ली टार खेले जाइया कैसे हाय आहो चला ले ता जाई छना बाबू कारिक बाबू कारिक आए मुरलिया माए दाना मा बाबा मुरलिया माए दाना मा बाबा हो चलल जाई छन मुरलिया हो माए दाना चलल जाई छन मुरलिया हो माए मुरलिया माए दाना चलल जाइया मुरलिया हो माए दाना। भाई उस समय में मुरलिया मैदान के रास्ता धलेला बाबू कारी कैसे जुमहतान। आए हाथ घड़ी के चलल बाबू कारिख के घड़ी के चलल बाबू कारिख के आहो घड़ी के चलल बाबू कारिख के घड़ी के चलल बाबू कारिख के पहर हो पैरा बितैया गोसैया पहर हो पैरा बितैया गोसैया पलके झुमारल मुरलिया हो माया पलके झुमारल मुरलिया हो माये पलके झुमा गेल मुरलिया हो माया पलके झुमा गेल मुरलिया हो माये भाई हो हाँ हो जब बाबू कारिक अच्छा मुरलिया मैदान जुम जाइया हाँ 700 लड़का बाबू कारिक के तक घेर लिया हाँ हो बाबू कारिक कहतान अच्छा दोसर गुल्ली अब दोसर दान उ गुल्ली तो हमरा से हेरा गेल रहे हाँ हम कहले रही कि जे दोसर गुल्ली दोसर अब हम गुल्ली टार लेली हा हम ई गुल्ली से तोरा हम दान लेबौ अब उतना बात सुन के कहलन 700 चरवाहा कहे जे बापरी लोहा के गुल्ली देखे कि जी कैसे खेलैया हे समय में बाबू कारी कैसे की करैया आहा हाथ गुलिया उठा के बाबू कारी खा गुलिया उठा के बाबू कारी खा आहो मारा बे जे करैया दुलारुआ रबे जे करैया दुलारुआ मारे दुलारा हो गुलिया हो झुमाए हो मारे दुलारा हो गुलिया हो झुमाए हो मारे दुलारा ए गोलिया हो झुमाए हो मारे दुलारा हो गोलिया हो झुमाए हो उस समय में बाबू कारिक अच्छा ऐसने गुल्ली हो घुमा के मारहतान हो अब तो 700 चरवाहा के उ गुल्ली भाई 80 मन के रहैया रहबे करैया उस समय में उ गुल्ली से जितना चरवाहा रहे हो उ गुल्ली से कितना के आंख फूट गेलै कितना के गोड़ टूट गेलै टूट गेलै कितना के हाथ टूट गेलै हाय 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 उस समय में 700 चरवाहा में वो काना सरदार रहे अच्छा वो बाबू कारिक से की कहैया आए हाथ जे करा जे जाना में हो नारायण करा जे जाना में हो नारायण आहो ये तना जे बालावा हो रहला ए तना जे बालावा हो रहला आहा तेकर बाप के पड़ल है बाना तेकर उस समय में वो काना चरवाहा जे सरदार रहे सबके तो गोर हाथ तोड़िए दिलन। अच्छा। कलन जे जेकर जांघ में इतना बल रहते ओकर बाप के बंसार पड़ल रहते जी। अनेरा के जलमल बहुत ऐसन बात बाबू कारी के उद चढ़ा दिलकै। अब इतना बात चरवाहा के बोली सुन का अनेरा धुनेरा सब बना दिलकै रे बाबू कारी के। अब इतना बात सुन के बाबू कारी उमसल दमसल कहाँ अबैया आए हाथ उमसा ला दमसला बाबू कारी मसाला दमसला बाबू कारी हो चला ले तया भैया दुलारुआ चला ले तया भैया दुलारुआ चला भैया साथी माई से दो उमसल दमसल बाबू कारी सती माई के द्वार चलेला अपना घर मकाने आकर गुल्ली टार झुमा कर बिक दिला। अब सती माई अपुरा से बाबू कारी ज्योतिक महाराज बाबू के पता हे सती माई अपुरा ई बतावा 700 चरवाहा हमरा अनेरा धुनेरा कह दिलकै। कहलकै जेकरा जांघ में इतना बल रहते जेकर बाप बंसार पड़ल रहते। अब हमरा बाबू के हमरा उद्देश्य बता दे। भाई नमस्कार हो। ई भजन हम पहला भाग गईली। अच्छा अब दूसरा भाग में सुनल जाए। बाबू कारी ज्योतिक महाराज के।